स्टार पवन सिंह के टैटू भान जरूर समय मिला था नहीं। सुनो सुनो कौन है कि बिहार से खाली पवन सिंह जाते रहे राजन फॉल में रहुआ क्या कहता नहीं। अब केहू नंबर 1 कलाकार के खोजी जैसे भोजपुरी के नंबर 1 कलाकार सिंगर पवन सिंह हवे। हाँ केहू नंबर 1 जाहे केहू। अब देखा जाके बिग बॉस टी शर्ट खोलब महाराज पूरा पवन सिंह के दिखावा जाला एकदम कबार के फेंका कुर्ता पावर स्टार पवन सिंह के टैटू बनैले बड़ा महाराज पब्लिक एकदम खोल के दिखावा सीना तान के कहनी है कि रउआ खुश बनी कि कातना खुश बनी होगा पवन सिंह फिर खुश बनी। हां अब बिग बॉस के फिर टीआरपी कम होई गिर गइल एकदम शुरू हो गया गिरे के जाके देखी एकदम गिरे हो गया मतलब शुरू बा 17 अक्टूबर से फिर राइजन फॉल में पवन भैया चल गुलन। हां बड़ी खुशी के बात बा कि हमनी के पावर स्टार पवन सिंह के जो शिकायत करे वाला आदमी से को अनुरोध बा कि देखी कि हमेशा पवन सिंह के खबर आवता बुलावा आवता आ सब हिंदी के जितना कलाकार बाड़े हॉलीवुड बॉलीवुड सब जना घबरा गुन के दादा इका होखे लागल फिर हमरे के टीआरपी गिरे लागल आ पवन सिंह के उठे लागल। अरे बबुआ पवन सिंह के हल्का में मत लोग आरो एगो सारी मारी महाराज पवन सिंह के बारे में एगो मारी लाग के बुझावा मत ढेर अपन गर्मी के तेवर देखावा मत जिया जेवन कहता नहीं बतिया ध्यान से सुनो सुतल शेर के जगावा मत जिया ताली मारा महाराज। अरे भाई पवन सिंह के टैटू पहले सब एथी हम लोग भाई शान बान बड़ा लोग ये लोग बड़ा लोग कि पवन सिंह पूरा एकदम खुश बड़े एकदम आदमी चाहे वाला ज्यादा बड़े। धन्यवाद।